अगर आप मन भी अपन लइका मन स्कूल भेजत हा, त सावधान हो जावा, काबर के शिक्षक के गलती के खामियाजा आप मन के लइका ला भुगतना न पड़ जाए। अउ एहर आप मन के गलती हे के अपन लइका ला जबरन पढ़े बर भेजत हा। ए हमन नइ, बल्कि जांजगीर चांपा जिला के रसोटा स्कूल के शिक्षिका के कहना हे। लेकिन जिला के बलौदा विकासखंड म एक स्कूल अइसन भी हे, जिहां लइका मन के बीच सामाजिक दूरी तो दूर, ओमन ला मास्क भी पहिरे नइ दिए गए हे। साथ ही प्राइमरी स्कूल के चार कक्षा के लइका मन ला एक ही कक्षा म बैठाए दिए गए हे। आप मन देख सकत हा कि जेन कक्षा म एक ही कक्षा के लइका मन ला बैठाना हे, ओ कना एके जगह म कइसे चार कक्षा के लइका मन ला ठूंस-ठूंस के बैठाए गए हे अउ कोरोना ला निमंत्रण दिए जात हे। अब देखे वाला बात होही कि आखिर जिला म अइसन तरीका ले संचालित स्कूल मन ऊपर उच्च अधिकारी कति ले कोन तरह के कार्रवाई करे जाही या फिर लइका मन ला ओमन के हालत म अइसनहे छोड़ दिए जाही, जेकर से कहीं न कहीं अभिभावक मन के चिंता घलो बाढ़त जाही। चार है, 10 बच्चों। लेकिन आप ही के स्कूल में कम से कम 50 से 60 बच्चे बैठे हैं मैडम। कहीं ना कहीं कोरोना को आप ही के शिक्षा विभाग के द्वारा ही निमंत्रण दिया जा रहा है, तब उसकी जिम्मेदारी किसकी होगी? पालक की। अब देखिए, सहमति पत्र लिए हैं और हम लोग बिना सहमति के नहीं बैठाएंगे करके भी बोले हैं और सभी पालक बच्चों को भेज रहे हैं, तो उनकी गलती है। आपके कहने का मतलब कि ये पालक लोग की सरासर गलती है कि वो अपने बच्चे लोगों को स्कूल भेज रहे हैं? भेज रहे हैं। बेरा हे छोटे से ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।